साईं अब्दुल्ला शाह जी शायरी आहे। बेख़बर खे ख़बर कहिड़ी मोती मरजान कहिड़ो आ, पुछी ॾिस इश्क वारनि खां महबूबन मान कहिड़ो आ। कदुर कांगन खे कोन्हे को संदी बुलबुल ऐं बागन जो, कदुर कांगन खे कोन्हे को संदी बुलबुल ऐं बागन जो, गुलाबी गुल किथे आहे बारी बोस्तान कहिड़ो आ, पुछी ॾिस इश्क वारनि खां महबूबन मान कहिड़ो आ। बेख़बर खे ख़बर कहिड़ी मोती मरजान कहिड़ो आ, पुछी ॾिस इश्क वारनि खां महबूबन मान कहिड़ो आ। हसीननि जी हुकूमत थी हले हर जा ऐं हर हंध ते, हसीननि जी हुकूमत थी हले हर जा ऐं हर हंध ते, मञे जेको न इन्हे दर खे उहो इंसान कहिड़ो आ, पुछी ॾिस इश्क वारनि खां महबूबन मान कहिड़ो आ। बेख़बर खे ख़बर कहिड़ी मोती मरजान कहिड़ो आ, पुछी ॾिस इश्क वारनि खां महबूबन मान कहिड़ो आ। अब्दुल्ला शाह चए अची जंहिं दम कंदा सिंगार सजण साम्हूं, अब्दुल्ला शाह चए अची जंहिं दम कंदा सिंगार सजण साम्हूं, पतो पोइ पाणे पवंदई त कुंडिन जो कान कहिड़ो आ, पुछी ॾिस इश्क वारनि खां महबूबन मान कहिड़ो आ। बेख़बर खे ख़बर कहिड़ी मोती मरजान कहिड़ो आ, पुछी ॾिस इश्क वारनि खां महबूबन मान कहिड़ो आ।